Subscribe to our channel Sin TV HD Drama and press the bell icon for the latest updates. मोहब्बता मीरास असांजी मेहनता मीरास असांजी। बाबा से तव्हांखे छा थो लॻे त ॾातू सुधरी चुको आहे? बाबा ॾातू ज़िंदगीअ में घणी ठोकरूं खाई चुको आहे, दर बदर रहियो आहे। हर हिन ॻाल्हि में कोई बि शक न आहे त हू पंहिंजो घर आबाद करणु थो चाहे। बाबा साईं, मूंखे हिन शादी पोयां ॾातूअ जी चाल थी लॻे। ज़िंदगीअ जे कहिड़े बि मोड़ ते कहिड़े बि वक़्तु इंसान खे पंहिंजी ज़िंदगीअ जो पछताव थी सघे थो। ॾातू जी पूरी ज़िंदगी ॾुखनि धिकनि थाॿनि में गुज़री आहे। हाणे हू कंहिंखे धोखो ॾेई सघंदो? कंहिंखे बि न। तव्हां सभिनि जा ख़्याल मुंहिंजे साम्हूं आहिनि, पर ॾातू ख़ान मुंहिंजे साम्हूं ईअं आहे जीअं कुते जे पुछ में 12 महीना नड़ विझण खां पोइ बि कुते जो पुछ सिधो कोन थी वियो। तुंहिंजी त अलाए कहिड़ी कावड़ आहे ॾातूअ मथां। बाबा साईं, ॾातूअ सां मुंहिंजी का बि कावड़ कोन्हे का। सुभाणे तव्हां भल वञी ॾातूअ जो रिश्तो पको करे अचो, पर उन रिश्ते खे सख़्त शर्तुनि ते न तोड़े अचिजो, जंहिंजो असां सुभाणे पूरा ई न करे सघूं। इन रिश्ते ॾियण जी पहल सोभारे पाण कई आहे, कोई शर्त छो रखंदो? छा सुभाणे सोभारो ख़ान ज़मानत वठण खां सवाइ धारियनि जे राज में पंहिंजी न्याणी ॾातू ख़ान जे हवाले करे छॾींदो? जेकॾहिं ईअं हुजे हा न बाबा साईं, सोभारो ख़ान ॾातूअ जे मथां इहो ज़ोर ई न रखे हा त हिन विच ॻाल्हियुनि में बचल ख़ान जो हुजणु लाज़मी आहे। बाबा सांवल सही थो चवे। तव्हां रिश्तो कराए अचिजो, तव्हां पंहिंजा हथ आज़ादु कराए अचिजो। सुभाणे ईअं न थिए जो सोभारो हर ॻाल्हि में विच में तव्हांखे छिके अचे। ख़ुदा कंदो त अहिड़ो वक़्तु ई न ईंदो। इंशाअल्लाह सभु कम ख़ैर सां थी वेंदा। पूर इंसान पंहिंजी क़िस्मत ते त छॾे ॾे, पर साम्हूं बरंदड़ बाहि हुजे। माण्हू हुन में हथु विझंदो त हथु सड़ी पवंदो न। अलाह पाक इंसान खे अकुल जी 3 अख बि ॾिनी, माण्हू पंहिंजो फ़ाइदो ऐं नुक़सान ॾिसी सघे। मोहम्मद सादिक, यार हिकिड़ी मूंखे ॻाल्हि त ॿुधाए। इहो जेको ॾातू आहे तुंहिंजे मथां कुरड़ियूं अखियूं खयूं अथे थो घुमंदो, किथे ईअं त न आहे जो ने ॾातूअ जे मथे में धूड़ तोई विधी आहे? ओ अदा फोग फ़कीर, ॻाल्हि आहे सिधी। जिन ॾातूअ खे लेटायो उन्हनि खे त तो बि ॾिठो, जेकॾहिं उन्हनि हमराहनि में मां बि शामिल हुयुसि त तो महसूस कयो। हाणे बचल ख़ान जे साम्हूं शाहिदी ॾे। बाबा, मां शाहिदीअ जी ॻाल्हि कोन थो कयां, मां त मिड़ई तोखां पुछां पियो। यार जेकॾहिं मां उन्हनि खे सुञाणा बि न तॾहिं बि उन्हनि जा नाला ज़ाहिर कोन कयां। भोग फ़कीर, उन्हनि जे मथां कख रखण जो मतिलबु कहिड़ो इन ॾातूअ जे तरफ़ खां असांजो अंदर ठरियल आहे? कमाल थो करी यार। सादिक, मां त चवां थो त इन ॾातूअ खे रोज़ रोज़ अहिड़ा पादर लॻनि तॾहिं वञी सुधरंदो। मां त चवां थो त इहा मार मां हिननि पंहिंजे हथनि सां ॾियांसि हां। पर भोग फ़कीर, मुंहिंजी उम्मीद उते ई रहिजी वई। ख़बर अथई, कमु विचो ॿियो करे वियो। मोहम्मद सादिक, निगर नंढी जुमाणा घणा, अॼु न त सुभाणे ईंदी वारे में वठी मुठीअ खां खणी लेटाइजांसि। चोर चोर जो पुटु कहिड़ो मुड़ुसु माण्हू आहे बाबा। ओ अदा भोग फ़कीर, इहो ॾातू आहे न, बुल त घणा ई थो ॾे। छा कजे? बाबे बचल ख़ान जो सिर थो मारे मूंखे। इन्हीअ करे
अञा ताईं अंदर ई अंदर में ज़हर जो ठुक भरींदो थो वठां, पर भोग फ़क़ीर हाणे न। जॾहिं न मूंसां किथे बदतमीज़ी कई न ॾातूअ, उते जो तई लटाईंदोमांसि। पोइ भले बाबो बचल खान मूंखे ॻोठु निकाली ॾे, मूंखे मंज़ूर आहे। जरा ॻाल्हि ॿुध, बचल खान ने ॾातूअ रोल जे करे तोखे ॻोठ निकाली कोन ॾींदो, सुवाल ई पैदा नथो थिए। असां अञा ताईं उन्हीअ सिधी वाट ते आहियूं, जेको मुड़ियो सो जुड़ियो। कीअं? हाणे ॻाल्हि ॿुधायां, इहो ॾातू ओसि ताईं ॾंभ ॾियणु बंदि न कंदो जेसिताईं दूनाड़ वारो पादर न लॻंदो। अदा भोग फ़क़ीर, हिकिड़ो ॾींहुं अहिड़ो बि ईंदो, तूं पंहिंजे अखियुनि सां ॾिसंदे हिनखे दूनाड़ ते पादर लॻंदा। सामल ॼण असांजे ॻोठ मां छो मोकिलाए वियूं आहिनि? हा हुर, जंहिं ॾींहं खां वठी अम्मा भागुल अस्पताल वई आहे न, ॼण हिन घर जूं पूरे ॻोठ जूं ख़ुशियूं रुसी वियूं आहिनि। बाबा बचल खान भी अम्मा भागुल जे करे ॾाढो परेशान आहे। असांखे अस्पताल में बि रहण कोन था ॾियनि, ऐं अम्मा जे भाउ खे बाबा बचल खान उते रहाए छॾियो आहे। सावला सच पुछी न त दिलि मुंहिंजी बि ॾाढी थी चवे त अम्मा भागुल खे ॾिसी अचां। ठीकु आहे, सुभाणे तयारु थी जाए त अम्मा भागुल ॾांहुं हलंदासीं। सावल भला ॾातूअ जे रिश्ते जो छा थियो? चाचो सादिक पोपरीअ जो संग न ॾातूअ खे ॾींदो त ख़ुशियूं ॻोठ में मोटी ईंदियूं। पूरा मूंखे लॻे थो त चाचो सादिक हाणे दातू खे कॾहिं बि पोपरी जो रिश्तो कोन ॾींदो। दातू खान जूं अरडायूं हाणे ॾाढियूं वधियूं वियूं आहिनि। त पोइ सावल तूं सम्झाए न ॾातूअ खे। इहो दातू कंहिंजूं बि ॻाल्हियूं कोन सम्झंदो, पोइ उहो ई कंदो जेको हिन खर दिमाग़ खे सम्झ में ईंदो। सावल छो असांजो रस्तो रोकियो अथई? असां तो ॾाढो ही न आहियूं सावल। छिरकंदो उहो आहे जंहिंजी दिलि में चोर हूंदो आहे। ऐं तव्हां मूंखे खेर वारा कोन था लॻो। जेकॾहिं तव्हां खेर वारा हुजो हा न त तव्हां खां छिरक न निकिरे हा। इन जो मक़सदु तव्हां हिते साफ़ नियत सां कोन आया हो। तव्हांजे मुंहं जा मलाइक ई ॿुधाईंदा त तव्हां हिते गंद कंदव। सावल अजाया इल्ज़ाम हणण छॾे ॾे। जॾहिं न तोखे असांजे खिलाफ़ को सबूत हथ अचे पोइ अचे असां सां ॻाल्हाइजां। सबूत? जेकॾहिं मूं वटि को सबूत हुजे हा न त तव्हांखे हिन वक़्तु पंहिंजे पेरनि ते बीहण छॾिया। सावल असां कंहिं शख़्स जो लिहाज़ था कयूं तॾहिं त तुंहिंजे लफ़्ज़नि ते असां ख़ामोश आहियूं। बस पप्पू बस, धमकी न। तोखे ख़बर आहे न गिदड़ जी उन्हाइनि ते कॾहिं बि शींहं ख़ौफ़ज़दा कोन थींदो आहे। हा हिकिड़ो हितां हिकिड़नि जी कयो। जेके असांजे ॻोठ में मसइला थिया आहिनि न अलाह करे तव्हांजे करे न थिया हुजनि, न त तव्हां पंहिंजे पेरनि ते कोन बीह सघंदव। त कसम आहे मूंखे पालण हार जो, तव्हांजा इहे हथ कटे बाबा साईं जे पेरनि में रखंदुमि। हाणे असांजो हिते ही कमु करणु मुश्किल आहे, छो त सावल जूं असांजे मथां ईअं नज़रूं आहिनि जीअं बाज़ जूं शिकार ते हुजनि। पेर वाली सोभारे खां सलाह था कयूं, पोइ था ॾिसूं त हुनजो छा हुकुम आहे। गोलू तूं मुंहिंजे अंदर जा ख़्वाब जगाए हाणे मूंखे आसरनि में रहायो पियो। तुंहिंजो त कुझु बि कोन थियो। इन्हनि ॿिन्हिनि भाइनि जो मां पंहिंजे दिलि दिमाग़ में सोचे छॾियो आहे, पर इन जे लाइ तोखे मुंहिंजो साथ ॾियणो पवंदो। हा पोइ मूंखे छा करणो? हा त पोइ ॿुध कन ॾेई। न मां ईअं नथी करे सघां। लीमे मथां इल्ज़ाम हणां बि त बि ख़बर मूं ते शक कंदो। तो चरी ही छा,
तूं हुन ते इल्ज़ाम हणंदीअ न त उहो चवंदो इज़तदारी आहे। तूं जो इज़त तुंहिंजे दिलि में अञा वधंदो लाहे पादर भाउ खे वधंदो। मूंखां पुछ न। छा खबर हिन ॻाल्हि ते एतबार कंदो त मां सची आहियां ऐं लीमे जूं मुंहुं में अखियूं आहिनि? कॾहिं बि एतबार कोन कंदो। तेरी तूं अञा हिन रोज़ो खे सुञातो ई न आहे। मां बादशाह पाण में वेड़ाए छॾियां, बाक़ी ॿ बांदर वेड़ाइण में कहिड़ी देरि लॻंदी? ठीकु आहे, पोइ इहो कमु कॾहिं खां शुरू करणो? हाँ, ईअं कर न। हाणे पहिरियों ख़बर जी दिलि ते वार अॼु कंदासीं शाम जो, ऐं जंहिं वक़्तु लीमो ख़बर ॿई घर ईंदा न त ॿियो वार उन्हनि ते राति जो कंदासीं। पोइ तूं पाण ॾिसंदीअ न त कीअं लीमे खे पादर हणियो ख़बर उन घर मां तो कढे। ऐं कोई ख़बर जो छा सोचियो? पोइ सम्झ त ख़बर जो ख़ैर न अथई। हा, हिकु हितां अना थींदो त ॿियो हितां फना थींदो। पोइ हिते मतेरी जो राज हूंदो ऐं ही रोलू मां नौकरी ॾींदुसि पंहिंजी सोणी जी। ना तू कर ए यार तो आरो तो रात तो कोई निकरी भी वीराणा रातुअ जी मार ख़बर न चाह। अदा मूंखे इहो ख़ौफ़ हुयो त किथे आदम बचल खान खे वञी दान ॾे। वीराणा जेकॾहिं बचल खान खे दान ॾे हा न त उनखे ॿिनि पादरनि खां केरु बचाया? इन करे सुत थी पेर ठाथई। भला सोभारे खान खे इतला ॾिनो अथई? सोभारे खे राति मूं ॿुधाए छॾियो त सोभारा खान तुंहिंजो महिमान तो तरफ़ निकिरी चुको अथई। अदा तोखे एॾी पक ई छा? पक न हुई पीराणा, पर मूं पाण अखियुनि सां आदम खे छोरीअ समेत ॻोठ खां ॿाहिरि वेंदे ॾिठो ऐं सोभारे खे फोन ते इतला ॾेई छॾियुमि। अरे आदम खे लॾाइण में सोभारे खान खे कहिड़ो फ़ाइदो? ज़ाहिर आहे सोभारे जी हूंदी आदम वारी छोरीअ में अख, ॿियो वरी कहिड़ी लालच हूंदी सोभारे जी आदम में? धणी हकीमन खां अजायो पियो थो पाण फड़ाई। जे नसीब में औलाद हूंदी त पाण खे मिलंदी। तू हड़ू भड़ू परेशान छो तो थी? ए कमला साईं इहा ई ॻाल्हि त मूंखे अंदरि रखे थी वठे। यार जेकॾहिं औलाद न थींदी त पोइ इहे मिल्कियत कांव ऐं कुता खाई वेंदा। जे इहा ख़राबी तो में हुजे हा त छा ॿी औरत जी तूं ज़िंदगी तबाह करे हा? ए न साईं कमला, न इहो मक़सदु असली न आहे मुंहिंजो। बस इहा ॻाल्हि भॻवान ते था रखूं, मालिक खे प्रार्थना था कयूं। जेकॾहिं नसीब में औलाद हूंदी त मालिक ॾींदो। इहो ई थी चाहे न तूं? मां बि त इहो ई थी सम्झायां त नसीब में औलाद हूंदो त ज़रूर मिलंदो। हरू भरू परेशान न थी। राम राम। राम राम। बाबा ॾातू रईस बचल खान खे एतबार ॾियण लाइ अञा न आहे आयो। ॾातूअ तुंहिंजे रिश्ते खां इनकार करे छॾियो आहे। ॿीहर हिन घर में ॾातूअ जो ज़िक्र थियणु न घुरिजे। आख़िर इनकार जो सबब त ॿुधायो हूंदसि न? मूंखे बाबे बचल खान ओताक ते घुरायो हो ऐं चयईं त ॾातूअ रिश्ते वठण खां इनकार करे छॾियो आहे ऐं इहो बि चयईं त हू सोभारे सां मिटी करणु थो चाहे। मूं उन खां अॻिते ॿुधणु पसंदि ई न कयो। न ई मूं बाबे बचल खान खां इनकार जो सबबु पुछियो। बाबा पोइ उन असां मथां माण्हू छो खिलाया? तव्हां रईस बचल खान खे कुझु न चयो त अहिड़े नाअहल इंसान जी ज़बान मथां तालो छो न थोड़ी छॾे? अमा अहिड़नि नाअहलनि जी ज़बान बंदि कर जेतिरी मां ताक़त रखां थो। जेको थियो तो थियो, मूं दरगुज़र करे छॾियो। अमा हाणे जेकॾहिं ॾातूअ भींड आयो न बदिले में पत्थर हणंदो सां, जेकॾहिं लठ हणंदो न त बदिले में कुहाड़ी वहाए कढंदो सां। खुदा कंदो बाबा अहिड़ो ॾींहुं ई कोन ईंदो। ओ अमा असां अमुन पसंदि आहियूं, खुदा खां दुआ घुरूं था अहिड़ो वक़्तु ई न अचे। पर ॾातूअ जहिड़ा छुड़वाग उठ कॾहिं बि कोन मुड़ंदा। हाणे जेकॾहिं बाबे बचल खान हिन ॾातूअ खे न रोकियो त पोइ हिन उठ खे पेरनि में ॾावण विझी
मां छुकाईंदो सास मां तव्हांजे लाइ मानी खणी थी अचां। तव्हां मूंखे पंहिंजो कयो बचल खान, इहा आहे मूं लाइ लख इज़त आहे। वरी बि के शर्त शुरू त हुजनि त उहे हिन महिल ई ॿुधाए छॾियो। पहली असां नथा चाहियूं त निकाह महिल अवी पंहिंजा के शर्त साम्हूं आणियो ऐं तव्हांजा उहे शर्त असांजे मञण खां ई गरा हुजनि, पोइ त शादी चिकचिकाने वर चढ़ी वेंदी। बचल खान, जिथे मिटी कजे जिथे पंहिंजा वार विछाइजनि उते शर्तनि जी दीवार नाहे। अॼु बि रिश्ता बि भरवसे ते कया वेंदा आहिनि। जिते भरवसो न हुजे न उते शर्त रखी माण्हू पंहिंजे लाइ पाण मसला पैदा कंदा आहिनि। इन करे मुंहिंजो को बि शर्त कोन्हे। मुंहिंजी न्याणी मूमल हाणे तव्हांजी अमानत आहे। जॾहिं तव्हांजी दिलि चवे भले मुंहिंजी न्याणीअ खे 2 कपिड़नि में वठी वञो, तॾहिं बि मूंखे कोई एतिराज़ न हूंदो। बाबा सोबारा, तुंहिंजा लख कुर्ब, तूं असांखे मान ॾिनो, तूं असांखे इज़त ॾिनी, असां तुंहिंजा थोराइता आहियूं बाबा। बाबा सोभारा, जे तूं इहा इजाज़त ॾे थो त मां हितां वञण सां ई वञी ॻोठ में को ढोल वॼायां, सेहा चवरायां। ऐं हा, सुभाणे 4 औरतूं अव्हां तरफ़ मोकिले मुंहिंजी त मर्ज़ी आहे वनवा वारी रस्म बि अदा करे छॾिजे। बाबा सोभारा, ने थींदो ईअं त कुंवार खे वनवा में विहारींदासीं सिर्फ़ 2 ॾींहं। 3 ॾींहं असां ॼञ वठी तो वटि ईंदासीं। अले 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 मुंहिंजा मारवड़ा, अले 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 मुंहिंजा मारवड़ा, मुंहिंजा झांगियड़ा ओ मुंहिंजा जोगियड़ा, मारवड़ा मिठड़ा मुंहिंजा, मारवड़ा लाहूटी मुंहिंजा, मारवड़ा साथियड़ा मुंहिंजा। अले अले इंदा मारवड़ा अलम जाइंदा जुगियड़ा, इंदा मारवड़ा अलम जाइंदा जुगियड़ा, इंदा मारवड़ा अलम जाइंदा जुगियड़ा, अलम जाइंदा मारवड़ा, इंदा मारवड़ा अलम जाइंदा जुगियड़ा, इंदा मारवड़ा अलम जाइंदा जुगियड़ा। अले अले मुझा मारवड़ा, अले अले मुझा जोगियड़ा, अले अले मुझा मारवड़ा, अले अले मुझा जोगियड़ा, अले अले मुझा मारवड़ा, अले अले मुझा जोगियड़ा, अले अले मुझा मारवड़ा, लॻे थो का ख़ुशी जी ख़बर आहे, तॾहिं त सॼो अंगण बहके पियो, नच नचान लॻी पई आहे। ॻाल्हि त ॿुध, को शादी जो सॾु मिलियो अथव छा? इहा ॻाल्हि त मां तुंहिंजे वटां ॿुधण थो चाहियां, जो ॿाहिरों ठप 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 कंदी थी अची। मूंखे कहिड़ी ख़बर, मूं त बांदर खे इहो ठेक टपा ॾींदे ॾिठुमि। मुंहिंजो का ख़ुशी जी ख़बर आहे, तंहिंजे करे असुल पटु थो भञी। अड़े मूं वरी हिन नरमाद लंगूरनि खे नचंदे ॾिठो, तॾहिं मूं 2 हथ मथे कया। बाबा, असां त मिड़ी वांदगाई जो मज़ो पे वरितोसीं, वेही वेही बेज़ार थी पियासीं। सोचम छो न सोरठ सां हथ में ॾेई प्यार ऐं कुर्ब जूं झुमरियूं हणा। अच्छो अथव मोह, नीरा अथव पेर, मुंहिंजी ख़ुशियुनि मथां त पाणी फेरे छॾियो। केॾी न ख़ुशि थी आं बि ठेक टपा पई ॾियां। पुफी, तोखां असांजी ख़ुशी करे बर्दाश्त ई न थींदी। तूं त इहो चाहीं थी राणो ऐं मां ईअं विड़ियूं जीअं तव्हां ॿई हिक ॿिए जे ॼूंडनि में हथ विझंदा आहियो। ठाहे रखीस। फिर ॻाल्हि त ॿुध, असां भला ॿिन्ही कॾहिं हिक ॿिए जा ॼूंडा पकड़िया? कॾहिं मूं वरी ही मोखे ठेलो ॾिनो, कॾहिं ॾिनो मांसि ठेलो। बाबा भला इन खां बि घटि हिक ॿिए सां अशर कंदा आहियो छा? नच नच छोरा नच, इहा ज़ाल तो कयो हीअं बंखुरी वांगुरु नचाईंदई। इहो बांदर त थी वियो आहे, बुछड़ो अची थियो आहे, अञा घणो नचाईंदी, पर हिनखे त ॾिस, हिनखे बि ख़ुदा बुछड़ो कयो आहे। हीअ बि साईं हुनजे परे खां ई ठेक ठपा ॾींदो पियो अचे। ॿुॾी नथा मरो तहीं त शर्म न हया अथव। अले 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 मुंहिंजा मारवड़ा, मुंहिंजा झांगियड़ा ओ मुंहिंजा जोगियड़ा, मारवड़ा मिठड़ा। चलो पाण खे तो पको आणी एॾे हथ में आजा आते जी
कहाँ है? को सते ईंदी है उमरा तो जो दिलो खण जो दिला थी खणे पई। ॾिस ता ख़बर ॾिस कीअं पियो रोलू भाॼे जे अॻियां पुठियां फिरे। अरे निभागो अकुल जा अंधो ॾिसो नथा पिया त ज़ैफ़ा ज़ाल कम थी करे पई तव्हां ॾिसी त वेठा हो घर में। हे ॾिस गुलनि जहिड़ो चहिरो आहे हे कमु करे। हिन निभागन के कहिड़ी ख़बर त हुस्न जो कदर कीअं कबो आहे। ख़बर आहे मूंखे भाॼई ख़बर आहे जेका तूं यमन जी शहज़ादी अहिड़ी थी मूंखे कावड़ अचे थो। रोलू जे फुकुन ते हवा में न उड़। रोलू सच त चए थो तव्हां वटि मुंहिंजो कदुरु किथे आहे। छो भला हर ॻाल्हि ते रोलूअ जो मिसाल ॾेई मुंहिंजे हां ते टांडा थी रखी। सच में था तुंहिंजे दिलि जे सड़ण जी हवस मूंखे हिते पई अचे। पहिरियों इहो जाच त कयो अंदर अंदर जो दिलि सड़े थो तेने जो दूहों के दांतो निकरे। भली दे दंभ रोलू पर याद रखी छॾ रोलू तूं भली लख कोशिशूं कर भली सॼो ॾींहुं न लूर लूर कंदो वत पर इहा मितेरी मूंसां धोखो कोन कंदी। मां भला पंहिंजे मुड़ुस सां धोखो कीअं कंदसि। मां तोसां धोखो करण जो सोचे बि नथी सघां पर ही जेको कच्छ में विहारे वेठो आहीं न हिन जी नज़रनि खां मूंखे केरु बचाईंदो। जेॾी महिल ॾिस बिले जीअं दोॾा फोटारे रुगा पियो थो ॾिसे। तोब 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 भाॼई इहो इल्ज़ाम मुंहिंजे मथां तूं रोलू जे चवण ते थी हणी न। कर हाणे बस कर रोलूअ जो नालो ॿुधी मुंहिंजे कननि में असुल कीड़ा पइजी विया आहिनि। ॾोढ़ी थी कवड़ अचे जो पुट हूर बाबा माई अमीरा ने न्यापो कर त सॼे ॻोठ जे औरतुनि खे सॾु ॾेई अचे। सुभाणे तव्हां 4 औरतूं वठी 4 मर्द जेके मोज़िज़ हुजनि ॻोठ जा वॾी कुंवार जी बुकी करे रओ विछी उनखे वनवा में विहारे अचो। ऐं बाबा हिन वक़्तु हिन आगुर ते सहरा बि करायो। माई अमीरा खे चओ त ॻोठ जे सभिनी औरतुनि खे वठी अचे। बाबा ॾातूअ जा सेरा हिन घर में हलंदा। ॾिसो बाबा केरु आहे ॾातूअ जो न घर न घाट न को अॻियां न पोयां इहो सभु कुझु असांखे ई त करिणो आहे। बाबा सही था चओ तव्हां इन सां असांजी इज़त आहे। सावल पुट तूं ॻोठ जे सभिनी माण्हुनि खे ओताक ते घुराए मां अचां थो। ठीकु आहे बाबा साहब। बाबा फोग फ़क़ीर खां वठी आसूदे मल ताईं ॾिसजो ॻोठ में को घर बि रहिजी न वञे। मसे मसे त हिन ॻोठ में ख़ुशियुनि मोह कढियो आहे इहो ॻाए वॼाए मल्हाईंदासीं। ठीकु आहे बाबा साईं तव्हां रुॻो ओताक ते पहुचो ऐं हींअर जो हींअर सॼे ॻोठ खे चई थो अचां। बाबा उथी फर्स्ट क्लास चांहि जो कोप ठाहिया ऐं हा अमीरा खे जल्दी घुराए ऐं चयसि त मां उन जा सेरा पाण ॿुधणु चाहियां थो। हा बाबा साईं मां हींअर जो हींअर अम्मा खे पूरे ॻोठ में मोकिलियां थी। मोहब्बत मीरा से असांजी मेहनत मीरा से असांजी मोहब्बत मीरा मोहब्बत मीरा से असांजी मेहनत मीरा से असांजी। ड्रामा सोप सीरियल मीरास जा तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विजिट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।